हेलो दोस्त, नमस्कार। हमारे यूट्यूब चैनल से शैली में आप लोग के स्वागत बा। आई शिव चर्चा के गीत लेके आयल बानी। बहुत प्यारा से गीत बा। अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला, अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला। ये सासू देख आवो चर्चा में काका लागेला, ये सासू देख आवो चर्चा में काका लागेला। अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला, अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला। ए बहुआ देख आईनी चर्चा में कुछ ना लागेला, ए बहुआ देख आईनी चर्चा में कुछ ना लागेला। अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला, अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला। एगो तीन देख आवो चर्चा में काका लागेला, एगो तीन देख आवो चर्चा में काका लागेला। अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला, ये हो अच्छा लागेला। एगो तीन देख आईनी चर्चा में कुछ ना लागेला, एगो तीन देख आईनी चर्चा में कुछ ना लागेला। अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला, ये हो अच्छा लागेला। ए ननदो देख आवो चर्चा में के आवेला, ए ननदो देख आवो चर्चा में के आवेला। अगल बगल में चर्चा होला अच्छा लागेला, ए भाभी अच्छा लागेला। ए भाभी देख आईनी चर्चा में सबे आवेला, ए भाभी देख आईनी चर्चा में सबे आवेला। धन्यवाद। चर्चा गीत अच्छा लागल तो लाइक करब जा, शेयर करब जा और कमेंट में जरूर बताइए।